हर महादेव। मैया भवानी की जय, माता गौरी पुत्र गणेश की जय, साचे दरबार की जय। तो आज जो कथा लेकर आयल बानी गुड़ बहिना, बहुत ही मनभावन कथा बा, बहुत ही सुंदर कथा बाटे। ये कथा के आप लोग अंत तक जरूर सुनी और ये कथा के रहस्य जरूर जानी। अगर आप लोग शिव शंकर भोलेनाथ के भक्त हैं, उनका शिष्या हैं, तो आप लोग कथा के पूरा अंत तक जरूर सुनम और समझम। तो जो कथा बाटे ओके ध्यान से सुनी और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम। तो आई आप लोगन के हम जो कथा सुनावे जातनी, कथा कहे जातनी, ओके पूरा ध्यान से मन लगा के शिव शंकर भोलेनाथ के ध्यान में मगन में होके आप लोग कथा के पूरा अंत तक जरूर सुनी। और सुनला के बाद से अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करो। तो एक गुड़ बहिना, एक गांव में एक माई बेटा रहत रहल लोग। एक गांव में माई बेटा रहत रहल लोग। जो माई रहली वो अपने बेटा के एक समय में शादी कर देली, जब उनका बेटा बड़ हो गई ना थे। जब उनका बेटा बड़ हो गई बाने तो अपने बेटा के शादी कर देले बाड़ी। और शादी कैला के बाद से बहू जब आयल बाड़ी घर में तो सोचले बाड़ी कि देखा न बहुत बहुत अच्छा बाड़ी, बहू जो बाड़ी उनकर बहुत अच्छा बाड़ी, बहुत ही सुशील बाड़ी। लेकिन कहल जाला कब केकर बुद्धि बदल जाला केहू नहीं जानेला। वही तरह से उनकर बुद्धि बदल गई बाटे। काहे कि जो उनकर बहू रहली उ बचपन से अपने गांव में जहाँ रहत रहली, वो जहाँ भी शिव चर्चा कथा होके, जहाँ भी कुछ होके, वो हमेशा कथा बर्ता सुने जा, शिव चर्चा कथा गीत गावे जा, भजन गावे जा। तो यही तरह से अपने ससुराल जब आयल बाड़ी उनकर बहू तो कहले बाड़ी कि ये माता जी, हम कहीं भी जैसे शिव चर्चा कथा होला, भजन होला, तो हम जानी सुने और वहाँ कहे सुने जानी, कथा कहे भी जानी और भजन गावे भी जानी। तो ओकरे बाद से उनकर सास का कहले बाड़ी, अगर तोके कहीं भी जाए के बाटे तो तुझे अपने पति से जा बात करिए, जा उनसे पूछिए, वो अगर तोके जाए दिए तो तू कहीं भी चल जाइयो। ओकरे बाद से उ का कइले बाड़ी कि अपने पति से जाके पूछले बाड़ी कि स्वामी जी, हमके ये बगल जो मंदिर में भजन कथा होता, शिव चर्चा कथा जो होता, ओके सुने जाए के बाटे। तो उनका पति का कहले बाने कि हमरे यहाँ ना केहू कथा जाला सुने, ना कहीं भजन गावे जाला। तो हके भी वही तरह जो यहाँ नियम होला ओके माने के बा, ओ नियम के तो के पालन करे बा आप लोगन के। यानी कि तुहरे के कहीं जाए के नहीं खे, अगर तू चल जेबू तो तुहार पैर तोड़ के घर में रख दे। यही तरह से कह के ओकरे बाद उनका पति काम पे अपने चल गए बाने। और ये बेचारी अपने घर में बैठ के खूब रोवतली और सोचतली कि देखा ने हमार नैहर में केहू हमके रोके नहीं, हम पूजा पाठ करी या कोई चीज़ करी तो कहीं केहू रोके ना। लेकिन जब से ही हम आयल बानी तब से सब केहू रोकता। ऊपर से हमार स्वामी जी बानी वो हमके कुछ समझत ना बानी और ना कहीं कहतनी कि हाँ तो आके जाए के बाटे तो जा। तो बेचारी यही तरह से सोच समझ के खूब रोवे लगली और खूब बैठ के रोवतली। तो रोला के बाद से अपने समय पे सारा काम कैले बाड़ी। फिर उनका मन में ई भइल बाटे कि लावा ई सब हमके बहरा ना जाए देम त का भइल, हम घर में ही बैठ के शिव चर्चा ना कह सकेनी तो शिव गुरु के नाम तो ले सकेनी। अब वो सुबह से उठकर उनका बहू जो बाड़ी ओ मेहरारू के उनका बहू जो बाड़ी, अब सुबह से उठ के शाम तक जब तक सुतेली ना तबले शिव गुरु के हमेशा नाम लेवेली। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय दिन भर रटल करेली। अब उनका सास भी उनसे परेशान हो गई बाड़ी कि देखो ने ई मनवा में का इनका दिन भर बड़बड़ा ले। अब उनका पति भी सुन ले बाने कि देखो ने ई दिन भर का बड़बड़ा दिया। दोनों माई बेटा अपने में बात करता लोग, कहता लोग कि देखा ने कि तो से जानत या कि का कहतिया का नहीं कहतिया। तो उनका पति भी कहता नहीं कि ना हम न जानता नहीं कि का कहतिया का ना, दिनवा भर देखे नहीं बड़बड़ात रहेले। उनका सास भी कहतली हाँ तू जब चल जाला ना तब वो ही बड़बड़ात रहेले, कहीं लागत था जादू टोना सीखत है यही से बड़बड़ाती है। तो उनका पति कहे ने कि लावा ए माई एक मुआ देवल जा। तो उनकर जो माता जी बाड़ी का कहत लेकिन ना ऐसन काम ना कइल जाई, इनके कहीं जाए के नहीं के जरूरत, इनके ये अपने घरे अगर कैसे जाइए तो हमार बात सुनो।
उनकर माता जी के तर कहले बाड़ी कि सुनो, हम अपने जो तुहार मेहरारू वाली उनका सारा गहना दे देतानी, सोना चांदी जितना जेवर बाटे सब दे देतानी, आ तू ये सब गहना के लेके कहीं दूर शहर में चल जा, वहाँ में जाके रहिया, खूब ढेर दिन तक रहिया, जब तक तो के बुलावल ना जाई तब तक तू अइबे न करिया। ओकरे बाद से वो जो उनका पति बाने गुरु बहिना के, वो बहू के जो उनका पति बाने कहले बाने ठीक बा दे दो। सारा गहना लेके अपने मेहरारू के बाहरे चल गइल बाने। अब बाहरा गइला के बाद से हमें रहे लगल बाने, एक रूम लेके काम काज अपन करे लगल बाने। ओकरे बाद से का भइल बाटे कि उनकर जो माता जी बाड़ी अब उनके पत्नी के बहुत दुख दे तली, गुरु बहिना के हमेशा मारा तली, पीटा तली, सतावत तली, सोचत तली कि वो अपने घरे नैहरे चल जा। आ कहतो बाड़ी कि सुन, तो कितना मारत पीटत बानी, ते काहे नहीं अपने घरे अपने नैहरे चल जाता ले। तो उनका बहू का कहतली ना माँ जी, हम अपने घरे ना जाए, हम दोनों कुल के नाश ना करम, काहे कि जब हम वहाँ से आ गइल बानी, हम ते कुल के भी हम जैसे भी बानी जहाँ भी बानी हम आराम से रहम, लेकिन अपने घरे वापस ना जाए। तो उनका सास कहतली ना जेबे तो घर छोड़ के चल जोते। खूब उनके टॉर्चर करतली, मतलब कि खूब उनके सतावत तली, उनके परेशान करतली अपने बहू के। उनका बहू परेशान भइल बाड़ी। और परेशान भइला के बाद से भगवान भोलेनाथ कुछ बुद्धि देले बाने। बुद्धि का देले बाने कि ऐसन बाटे माता जी कि आप जाई 1 लीटर गाय के चाहे भैंस के दूध ला दी, ओकर दही बना के हमके दे दी, हम जाइम शहर शहर बेच के ला के आपके कुछ काम काज करके पैसा दे दे, वही से हमार जीवन गुजर बसर हो जाई अगर हमके कुछ पैसा दे देम ते। ओकरे बाद से उनकर सास का कइले बाड़ी 1 लीटर भैंस के दूध ला के ओकर दही जमा के दे देले बाड़ी और कपारे पे कहले बाड़ी जा तू बेची। अब वो बेचारी अपने घर में से निकलल बाड़ी, कपारे पे वो दही के मटका लेके निकलत तली और वहाँ से खूब शिव शंकर भोले भगवान के अपन सब व्यथा अपन दुख कष्ट सुनावत तली। कहत तली कि ये प्रभु, हमें गली के कहीं रास्ता न जानत नहीं, हम कहीं कुछ जानत नहीं की, न जाने हम कहाँ जाए में दही के बेचे, लेकिन हम अपन जीवन गुजर बसर करे खातिर अब कैसे का करी। पति भी हमके छोड़ के इतना दिन से का जानी कहाँ चल गइल बाने। तैसे ही आंख बंद करके अपन कष्ट कहतली। अब भगवान शिव शंकर भोलेनाथ तो वही समय उनकर एकदम विनती स्वीकार कर लेले बाने। और स्वीकार करला के बाद से उनकर अपने शिष्या के आंख बंद कैले ही उनके ओ गली में पहुंचा देले बाने, जहाँ उनका पति रूम लेके रहत रहने, काम काज करत रहने। अब वहाँ पहुंचल बाड़ी, आंख जैसे खोलत अली, कहत अली कि अरे हम कहाँ आ गई नी, भगवान हमके कहाँ ला के खड़ा कर देने, हमें गली में कैसे दूध बेचम दही बेचम, कैसे का करम। अब वो सोचत तली, लेकिन तब वो हिम्मत करके कहत तली कि घरे जाइम तो सास जिए ना दिए, अब बेचम नहीं तो हमके अन्न ना मिली खाए के। अब सोचत तली और बेचल शुरू कैले बाड़ी। आ शुरू कैला के बाद से चिल्ला तली कि दही ले लो, दही ले लो, मीठा मीठा दही बाटे, दही के ले लो। ओकरे बाद से उनका पति के भी मन में भगवान न जाने कैसन बुद्धि फेरले बाने कि उनका पति ऊपर से देखत तने कि देखा एगो दही वाली जातली, उनका मन कैले बा दही खाए के। ऊपर से आयल बने सीढ़ी पर से नीचे दौड़त के दही वाली हमके दही दे दो। तो कहले बाड़ी आज हम दही पैसा पर नहीं बेचत, आज हम दही एगो आदमी के एक समय रहले के बराबर हम बेचतनी। अगर आप हमके रखम तबे हमें दही के बेचम, काहे कि हमार सास कहले बाड़ी जब तक खाए के इंतजाम ना हो जा तब तक तू घरे वापस ना आइया। वो कहले बाने ठीक बा, हमारे घरे केहू नहीं बाटे, तू हमारे घरे रहिया, तू हमने साथे रहिया। कहले बाड़ी ठीक बा, लेकिन ये दही के कैसे बेचम, कहाँ बेचम, कुछ समझ में ना आवता। तो कहले बाने ये दही के हमके दे दा, तुमने साथे रहिया, रोज जमैया, हम दही के खाइम और तू हम जैसे साथे रहल जाई। बस इतना बात कह के कहले बाड़ी ठीक बा, हैली दही और फिर हम कल आइम दही लेके तब साथे रहल जाई। कहले बाने ठीक बा, अब तो के हम कहले बानी तो तू जा फिर अइया दही लेके। अब फिर वहाँ से
ऐसे ही आंख बंद कैले बाड़ी। भगवान शिव शंकर भोलेनाथ के ध्यान कैले बाड़ी और भोले बाबा फिर उनके हुए गांव में अपने घर के सामने पहुंचा देले बानी। आंख खोला तली तो देखा तली हम यहाँ पहुँच आयल बानी। उनका सास पूछा तली कि दहिया बेचले हवे कि ना। यही तरह से पूछा तली या कह तली दहिया बेचले हवे कि ना। कहत का बाड़ी हम बेच के आयल बानी, लेकिन पैसा पे नहीं बेचला, रहला पे बेचले बानी, यानी कि एगो सा आदमी के संग रहला पे बेचले बानी। हमके फिर 1 लीटर आप बिहने कहीं से भी गाय के चाहे भैंस के दूध ला दी, दही जमा दी, हमके फिर वही आदमी के लेके देवे जाए बाटे। तो हमार भगवान की कृपा रही तो देखा हम पैसा पे बेच के ले आईम और आपके पाई पाई हम दे देम। यही तरह से विनती कैले बड़ी अपने सास को। सास कहले बड़ी ठीक बा, जो का करे के बाटे हम ला के दे देतानी, ते कोनो विधा से हमरे घर से दूर तो हो जीबे। लेकिन भगवान भोलेनाथ काहे के दूर करे, वो तो सब जानत रहने। कहने ठीक बाटे, ला के देले बाड़ी। फिर दूसरा दिन अपने बेचे निकलल बाड़ी। फिर वही जगह पे जाके गली में आंख बंद कैले बाड़ी और भोले बाबा के याद कैले बाड़ी। जब याद कैले बाड़ी तैसे ही याद कैले बाड़ी भगवान भोले शंकर वहाँ पहुंचा देले बाने जहाँ उनकर पति के घर रहल। अब वहाँ जैसे वो गांव मोहल्ला के शहर के देखले बा लोग मेहरारू मरद तो सब केहू कहता लोग ई तो मरद ठगना हवे, ई तो मरद ठगतिया, ई तो मर्दाना ठगे आइल बाटे से कई के उनके खूब मारता लोग। उनका पति ऊपर में देखता ने कहता ने कि देखा ने काहे वो औरतिया के मारता ने। सब दौड़त के आइल बाने नीचे बचावे और भगवान वही समय उनके मुंह से काले कारी निकाल देले बाने कि हमरे मेहरारू के काहे मारत लो, हमरे मेहरारू के काहे मारत लो, ये हमार मेहरारू हई, ये हमार अर्थाग्नि हई। अब ऐसे ही जब कहले बाने अब उनके मुंह से का निकल गइल बा, कब निकलल बा वहाँ के कुछ समझ में नहीं आवत। लेकिन उनका मेहरारू सब उनके चिन्हतली कि ये हमार पति हमें 12 बरस के बाद देखले रहली। लेकिन धीरे धीरे उनके कुछ याद आ गइल रहल कि हम अपने पति के देखले तो रहनी, लेकिन बहुत दिन हो गइल बाटे। अब देखले बाड़ी लेकिन उनका पति उनके ना पहचाना तने। अब इतना कहला के बाद से सबके छोड़ देले बाटे और उनका हाथ पकड़ के अपने घर में ले गइल बाने आ कहता ने काहे तू मार खात रहलू, काहे नहीं तू बता देलू कि कहाँ के हो, कैसे कहाँ से आयल बाड़ू। तो कहले बाड़ी सुनी हमार हाथ पकड़ी आ भगवान भोले बाबा के आप नाम जपी, देखी आप कहाँ पहुँच जानी। कहले बाने ठीक बा। जैसे दोनों जने हाथ पकड़ के और भगवान शिव शंकर भोले नाम के याद कैले बा लोग, जैसे भोले बाबा के याद कैले बा लोग, वैसे ही उनका पत्नी उनके अपने पति के लेके अपने घर के पास पहुंचल बाड़ी। और जैसे अपने पति से कहतली देखी आँख खोली आप कहाँ आ गइल बानी। आँख खोलने वो पहचान गई ने कि हमार घर हवे, हमार महल हवे। अब पहचान तो गइल बाने आ कहता नहीं था हमार घर हवे, लागत हम अपने घरे आ गइल बानी। ते कहत का बाड़ी उनका मेहरारू कि अपन घर पहचान लेनी, अपन महल पहचान लेनी, गांव के रास्ता पहचान लेनी, सब कुछ जान लेनी, लेकिन शादी कह के जेके ले आयल बानी ओके ना पहचाननी, जेके एक चुटकी सिंदूर लगा के लायल बानी ओके ना पहचाननी। आप 7 फेरा जेकर लेके आयल बानी, आप जेकरे साथ लेके आयल बानी ओके ना पहचान ले बानी, आप जी के वचन दे के ले आयल बानी ओके ना पहचान ले बानी। यही तरह से कह के बेचारी खूब रोवतली और अपने पति से कहतली। उनका पति कहता ने कि ना हम तो तुआ के पहचान ना पावनी, हमार माँ ऐसे से कहले रहली। ते कहत का उबाने उनका मेहरारू का कहतली कि सुनी आपके माँ अच्छा विचार के नहीं की, वो हमेशा चाहत रहली कि हम दोनों जने अलग अलग रहल जा। काहे कि गुड़ बहिना सब आप लोगन जानते हो कम कि एकाध सास रहेली अपन बेटा पतोह के घर बसावेली और एकाध सास ऐसन होली कि अपन बेटा पतोह के घर एकदम उजाड़ देवेली। तो वही में सुनकर माँ रहली। तो उनका बेटा का कहतने कि ठीक बा हम अपने माँ से मिलम ना, लेकिन तू हमके चलत चद्दर से ओढ़ा दिया और हमने माँ से जाके कह दिया कि देखा तो से मिले के आयल बा। कहले बाड़ी ठीक बा।
घर में लेके गइल बाड़ी, ओढ़ा देले बाड़ी चद्दर से अपने पति के। अपने सास से जाके कहले बाड़ी कि हे माता जी देखिए आपसे मिले के आइल बा, हम दही बेच के आ गइल बानी। जैसे जातली चद्दर हटावतली तो देखतली अपने बेटा के, तो उनका बेटा का कहतने कि का तू हमरे साथे कैले रहलू, कि हमार बुद्धि हमार मत फेर देले रहलू, कि हम अपन इतना अच्छा जो परिवार बाटे, इतना अच्छा हमार मेहरारू वाली, उनके समझ ना पौनी, उनके कुछ भी उनका बात के समझ ना पौनी, ना उनके कोनो बात के मनबे कैनी। तू हमरे बीच में एकदम जिंदगी में ऐसा काहे कह देल। उनका माँ कहतली कि ना हम अबो कुछ नहीं की कैले, सब तो के फरसावतिया, सब तो के तरह से करते, लेकिन भगवान भोलेनाथ उनका पति के साथ बुद्धि दे देले बाने। कहले बाने ना तू हमरे साथे वही तर करतलू, काहे कि सबके हम देखे नहीं, सबके वो अपने बेटा पतो के खुश रखेला, लेकिन जब से तू हमार मेहरारू आइल तू हमेशा उनका तकलीफ देवेल। हुए तरह से कोई के अब अपने माताई के कहले बाने सुनो आज ले बहुत राज कैलू, अब हमरे घर में से तू निकल जा। तो ओकरे बाद से उनका मेहरारू कहतली ना माता जी कहीं ना जाए, यही घर में रहम, आराम से रहम, लेकिन जौन गलती कैले बानी तो भगवान भोलेनाथ से माफी मांगली। भगवान भोलेनाथ शंकर भगवान माफ कर दिए, लेकिन कहीं जाए के नहीं खे। तो उनका पति कहले बाने देख लो, तो हमने मेहरारू के चाहत रहलू घर से निकाल देवल, लेकिन देख हमर मेहरारू चाहती है कि तू हमरे साथे रहो। तीनों जने अब खुशी खुशी रहता लोग, भगवान भोलेनाथ के शिव चर्चा कथा भजन कहता लोग और सुनता लोग, सुनावता लोग। अपने घरे भी कैले बा लोग शिव चर्चा कथा सुनावता लोग, प्रसाद बांटता लोग, दया मांगता लोग। तेहे गुरु बहिना लोग, अगर आप लोगन के हमार कथा पसंद आयल लोग है तो चैनल के लाइक और सब्सक्राइब ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करब। एक कथा के हम अभी हमें समाप्त करतनी, तब तक के लिए धन्यवाद।